नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया और मऊ ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके शिव चर्चा गीत। कई गो भैया लोग के फरमाइश लगे विजय भैया तनी एगो शिव चर्चा लिख दी। तो आज उपस्थित बानी शिव चर्चा मतलब लेके अब बहुत बढ़िया भजन के रचना कैले बानी। दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के तय झलकुटन बगा देता नहीं तो गाना एकदम दिल के छू जाई। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गायक बा का एकर धुन बा का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रुआ से कहले भी बन रुआ कोनो भी प्रकार के मीटर लिखवाओ होके, चाहे सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, भक्ति भजन, हर तरह के मीटर हमरा पास से मिली भैया। बिल्कुल उचित चार्ज लीला, लेकिन मीटर में कोनो शिकायत ना मिली, तुकबंदी कहीं खटकी ना आ गाँव में रुआ कोनो परेशानी ना हुई। तो रुआ कोनो भी प्रकार के मीटर लिखवाओ होके, चाहे म्यूजिक बनवाओ होके, बेहिचक रुआ संपर्क कर सकीला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और आज के मीटर देखिए कैसे बा। लेकिन मीटर सुनाओ से पहले कहल चाह भैया कि अगर पहली बार अगर हमारा चैनल पाइल बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली। वो रुआ सिंगिंग में इंटरेस्ट बताओ, नहीं खे इंटरेस्ट तो मत सब्सक्राइब करो भैया। आज के गाना बाटे आरे शिव गुरु दीनहा दर्शनवा नया नवा जौरी बाटे जो हतावे कि शिव गुरु दीनहा दर्शनवा नया नवा जौरी बाटे जो हतावे। बाटे जो हतावे है गुरुजी, बाटे जो हतावे, बाटे जो हतावे है गुरुजी, बाटे जो हतावे। आ भगती में लीन भइल मनवा नया नवा रौरी बाटे जो हतावे। शिव गुरु दीनहा दर्शनवा नया नवा रौरी बाटे जो हतावे। तब भैया ये मुखड़ा लेकर रुआ सबके बीच में उपस्थित रहनी हो। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा कॉन्टैक्ट नंबर पर संपर्क कर सकीला। कॉन्टैक्ट नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के रुआ मीटर लिखवाओ होके, चाहे नया म्यूजिक बनवाओ होके, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। बिल्कुल उचित चार्ज लागी और काम एकदम परफेक्ट होके मिली। और हाँ, कहल चाह आपकी चैनल पर पहली बार लोग भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ली। और कोनो गलती त्रुटि अगर हमसे गाँव में भली तो क्षमा चाहत नहीं भैया, काहे कि हम गीतकार बनी और रहुआ सिंगर बने। तो मिलत नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।